एक बार एक रात्रि रे मो सांप एक जुगनू रो पीछो कियो। जुगनू छोटो सो जीव है और वो उड़े नी जणो उणने पोंखों रे मो सोंदणो पड़े। और आगे आगे जुगनू और लारे लारे वो सांप बेवता जावे, बेवता जावे और जुगनू ने ठा पड़्यो, इण सांप मारो पीछो कर दियो। जुगनू पासो मुड़ और सांप ने कह्यो, सांप भाई, थू मारो पीछो कर रियो है? के बिल्कुल। अरे भाई, थू मारो पीछो क्यों करे? मैं थारो भोजन हूँ? के नहीं, थू मारो भोजन तो नहीं है। जद मैं थारो भोजन नहीं हूँ, मने तो खाणो नहीं सावे और मने खाणे हूँ थारो पेट ही नहीं भरीजे, तो फिर थू मने मारण वास्ते क्यों तुलियो, कारण कांई? जणो उण सांप बहुत ही बढ़िया सुंदर जवाब दियो, कह्यो, न तो थू मारो भोजन है और न मैं थने खावणो चाहूं और न थने खावणे हूं मारो पेट भरीजे, केवल मैं थने समकतो नी देखणो चाहूं। आ बात सांप और जुगनू री नी है, और इण बात में थोड़ो सो विचार करो।